दुर्ग के अप्सरा टॉकीज में पहुंचे हंव संगवारी हो। देख सकत हव मया के जादू फिल्म के जो है शानदार तीसरा दिन, और यहाँ के पब्लिक ला देख सकत हव भाई, बहुत अच्छा जबरदस्त पब्लिक देखे मिलत हे। कलाकार मन तो है अपन दर्शक मन से मिले बर आए हे। ये पिक्चर के हीरो है, हीरोइन है। नहीं, नहीं, ठीक है। हाँ, नीचे ले, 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 ले। आप इसके पहले वाले में भी थे क्या सर? है ना? जान दीपिका। हाँ। पुलिस वाला, पुलिस वाला। हाँ, हाँ, पुलिस वाले में आप हो। वो बहुत अच्छा लगा सर मेरे को। धन्यवाद, धन्यवाद। मैं दोबारा देखने उसके पहले बलि आया था, बलि। बलि, बलि। बलि में भी है, भगवान बने हैं बलि में। हाँ, भगवान बने ना। हाँ। वो देखे ना पिक्चर। छत्तीसगढ़ का सुपरस्टार है। सुपरस्टार है, हाँ। जान लूटा दो बार देख ले, एला अउ आहा, अउ देख के हाँ। कैसे लगी? पिक्चर एक नंबर। अभी अउ मजा आई देखबे, और मस्त लगेगा इंटरवल के बाद। 100 देख के चले। अरे वाह, इंटरवल के बाद में ये हीरो देखिए, हीरो ये देखिए इंटरवल के बाद। डॉक्टर के रोल करे कॉमेडी। चल गए। 25 साल की नहीं, 25 साल की है।